सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र में एकनाथ शिंदे सरकार 99 के मुकाबले 164 मत हासिल करके विश्वास मत जीता। महाराष्ट्र में कम हो सका है डीजल और पेट्रोल के दाम। उपराष्ट्रपति चुनाव लेल नामांकन प्रक्रिया आज से चालू। प्रधानमंत्री किसान निधि योजना से फर्जी किसान बनके आयकर दाता भी लेलन लाभ, अब वसूलल जा रहल है उ सभे से राशि। दिल्ली विधानसभा में विधायक सभे के वेतन भत्ता में 66% के वृद्धि कर देवल गेल। अमरावती में प्रधानमंत्री मोदी के सुरक्षा में होयल चूक, कुछ लोग उड़ैलन करिया बेलून। उत्तर बिहार में कोसी और बागमती नदी में उफान। हिमाचल प्रदेश में एगो बस खाई में गिरल, जेकरा में लइकन समेत 13 आदमी के है मौत के खबर। बिहार के पूर्व कृषि मंत्री नरेंद्र सिंह न रहलन। केरल, महाराष्ट्र, गोवा, असम में भारी बारिश होवे के उम्मीद। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। अमेरिका फ्रीडम परेड में एगो युवक चलौलक गोली, जेकरा में 6 आदमी के मौत हो गए तब 24 आदमी घायल हो गए। जॉर्जिया के पीएम से इस्तीफा मांग रहलन है जॉर्जिया के लोग। ईरान के राजधानी तेहरान में उठल बालू के तूफान, स्कूल और दफ्तर बंद कर देवल गए। कोपेनहेगन के एगो मॉल में होल गोलाबारी। बुल्गारिया रूस के 70 गो राजनयिक के देश से निकाल देलक। गया के गांधी सरघाटी के पहला विधायक जगलाल महतो के 117वीं जयंती मनावल गेल। गया जी में पानी न होवे से धान के रोपनी न के बराबर होल है। बोध गया के पथरा गांव में एगो मंदिर में शिव चर्चा आयोजित हल, एगो युवक चला देलक गोली, जेकरा में संजू देवी घायल हो गेलन। डोभी में शतरंज ओलंपिक रैली के कैल जाए जोरदार स्वागत। ई ओलंपिक रैली डोभी से होके झारखंड जाता। और अब कुछ खेल के समाचार। पांचवा और अंतिम टेस्ट में 378 रन के जवाब में इंग्लैंड 3 विकेट पर बनौलक 259 रन। जीत लेल इंग्लैंड के अब चाहिए आज अंतिम दिन 119 रन। भारतीय महिला टीम श्रीलंका के दूसर का एक दिवसीय मैच में हरा के सीरीज पर कब्जा जमा लेला। T20 में बांग्लादेशी खिलाड़ी शाकिब 2000 रन के साथे 100 विकेट लेवे वाला दुनिया के पहला खिलाड़ी बन गेलन और दूसर का T20 match में वेस्ट इंडीज बांग्लादेश के हरा दिला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 1-2 दिन में इन्हें भी पानी बरस। देश में जहां तहां पानी खूब बरस रहा है तो जहां तहां जरो पानी न बरस रहा है। इन्हें कोरोना के मामला भी बढ़ रहा है, इले मुंह होना पर मास्क लगाते हैं। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।